भजनो। वाह। सामळे तम भजन। शाबाश, शाबाश। अतरा तो मन ज्यादा मालम छे गोरमाटीर माई। हाँ, वाह। आज आपण गोविंद महाराज क्यो। हाँ, हाँ। रावगडेरो राठोड, पावगडेरो पवार। चावगडेरो चव्हाण। पवारे वाळेरो। वाह। बाप। चव्हाणे वाळेरो। हाँ, हाँ। बाप छ। हाँ, वाह। 27 भुक्या छो, बना बापेर छो कच, तमार बाप कच तम धुंडो। हमार बाप कोनी क्यो, वात केरे जको केरो छो। हाँ, हाँ। मन पूछे तो म केवाळो छेनी। हाँ, हाँ। मार सामू पूछो, म बाप दकाळो छो। हाँ। तम 27 भुक्या छो। छो। सेवा भाया तमार खानदानी देव। हाँ, हाँ। कमजापा, कमजापा काय? खानदानी देव छ। हाँ। ढेरपणी तमार 27 भुक्यारो बाप छे कच, मन तो अतरा मालम छे रे। कुणसो छ को वा? वाह। हा कोनी का? हाँ। तम भुक्यावाळ छो। वाह। काई बापेर छो? हाँ, हाँ। काई मांगे मुंगे छो? अरे वाह। काई जांगड़ छो? हाँ। काई मीरा छो? हाँ। का म कोनी क्यो? शाबाश। आ जोडीदार कलाकार केरो छ। बरं। भुक्यावाळेर बाप छे भा। हाँ, हाँ। मराप तो घर छ। तराप छ काय? हाव। तू असली भुक्या छी? हाव। मन मालम कोनी येतो रे। मराप घर छ, मन मरा भळन बाटी खान, अबे ये तांडे हम गिरगान जारे छा, के ताणी के देशात। पण जोडीदार कलाकार केरो छ, भुक्यावाळेर बाप छे करन क्या? काई तरी बापड़ा वो, काई तरी टेम करन आया छ, काई तरी भुला में गुम लागी, अरे, ना कहू। अब देख का, दाड़ो निकळेला धुंडो। बगर बापे कोई बेटा होच काई अबे मन मालम छेनी। वो केरो छ कता तू भी है के? आव म के जाळो। 10 वेळा केवाळो मा। बसवराजार जयंती घण दांडगी मोठ चालती शहापूर तालुका माई और गाडी पकड़ी देते, गाडी जायन वाट मळी कोनी, भूल गयो छू। अंगा ताणीन वाट क लागो, कंडापट्टी खराब लागी, गाडी धांटी कोनी। हनो कावा काई भी बोले रो रा। वाह। इतिहास जून काले रो रा। हनो कावा काई भी बोले रो रा। यो। ए, हनो कावा काई भी बोले रो रा। ए वारे। हनो कावा काई बोले रो। इतिहास जून काले रो। हनो कावा काई भी बोले रो। हनो कावा काई भी बोले रो। काका भुंगळे लार भडके। हा वा। भुंगळे लार भडके तो आपण भी भुंगळ वे जाणो लागच। वा रे वा। भुंगळे लार भडके। हा, हा। आपण भी भुंगळ वे जाणो लागच। वा, वा। का? हा, हा। पछ आपण बंजारा समाज पैदा हुया, पण बना बापेर हा, हा, काय बना बापेर छ काय बंजारा समाज? ओनी बाप वेणूच नी। बना बापेर कच आपण तो जांगड कच नी। हा, वा। बना बापेर आपण जांगड कच, पण आपण केर माई कम छा? हा, वा। केम कम छा के ताणी आपणो बाप कत गमगो? काय खादो खादो, पिदो पिदो, काय आदिवासी रगो हरकती। अरे मर जाय। वा। मर जाय तर भी बापर नाम रे जाय निरला। हा। बाप मर जाय। वा। और नाम ला रे जाय। ढेर बना बापेर समाज को पैदा हुई आपणो। वा रे वा। बना बापेर। अरे मांगन भी लायो हुई है। हा, हा। आत्ताराम नाथ सिंग छ। वा रे वा। थोडा केर कंती लायो, नातूर कंती मांग लायो, उतर की है नी। हा वा। मांगो तो को दिए रे। छिया पर कोई मांगे तो दिए काई? ए हनो कावा वेदो काई बोले रो। सीता बाजार जुवन डाले रो। ए हनो कावा काई भी बोले रो। ए हनो कावा काई भी बोले रो। एक पॉइंट। एवढी साऊ बामणेर तीन छोरी। हावा, हावा। नागरसी, गोगरसी। गोगरसी, आशावारी। हा, हा। पच दी सक्का बेटी छ, एक भेनेर बेटी छ। हावा। पच कम से कम चार किताब लख मेले जको लोकाई वेंडे वेणो को। हा, हा। काय वो अनाड़ी वेणो? पच वो चार पाच किताब लख मेले छ। वा। चार पाच किताब कच साऊ बामण। हा, हा। वो तीनी बेटी लातानी रात 12 वाजता जंगलेम छोड देतानी धरगो। वा। जना वो बेटी जंगलेर माई रोती रोती हिंडरी ती, राधिका दादी जातानी वोने बलान लाई छ। हा, हा। फळ फुलेन तोडे टाइमेन बलान लातानी वोने वाया कीदी छ करा, किताब कछ लखमेले जको लार ढाडी लोक दाव लोक कछ। वा रे वा। पछ एवढी आपण महाराज क्यो? हा, हा। हैया ना मेरो भाई, हाव हैया ना मेरो भाई। भाई। पछ हैया ना मेरो भाई लार वाया लगागो। अरे बाप। आपण महाराज कछ। हाव। किताब एंडे वेणु काई म सोचरो छु। हाव, हाव। भाई वाया लगा। काका, हा। जेर दुकाने माई केगो फोडतानी महाराज। हाव। कोनी कलागो? हा, हा। म केरी खोड बी काढेवाळो छेनी। हाव। आणि दुसऱ्यार अंगडीन जायवाळो छेनी, ठीक छ। तार अंगडीर माई काई लोह वेचेची। काई पितळो वेचेची। काई वेचेची, येच ला तार तो। हा। पण आपण देखा सोनेर अंगडी माई बेसून सोनेरो दुकान करणो। हाव, हाव। कोनी का? आपणो व्यापार कसो आपण आपणो व्यापार कसो छ? हा, अबे हा। सांभळ, बंजारा समाजेर याडी बाप कुण छ? बंजारा समाज पेदा कती हुयो छ? वा। बंजारा समाज निज धाम कुणसो छ? शाबास, शाबास। येन देखते मा येना। हा, हा। छोरी जलमावत लेरी छ रे बा। छोरी जलमावत लेरी छ रे बा। छोरी जलमावत लेरी छ रे बा। जना, वा, वा। तू लकडीर मूर्ती बणा मेले ते। करा वो लकडीर मूर्ती बणाय करतानी के तीन दनेर विधी वेगी। शाबास, शाबास। जना वाली विधी वेजाते कम दैत्य हैरान कर, दैत्यन संहार करनाको। हा, हा। भुयारे माईती भार पडगो। भुयारे माईती भार पडन घरेन चलोगो, एवढी शिव पार्वतीन कोडो पडगो, पार्वती शंकरेन पूछस, पार्वती। वा। बोले लागी शिवा शंकरेना। जना पार्वती शंकरेन पूछी। वा। हे भगवान सदाशिव। हा, हा, अबे तू कलागो। तोन जना आगत वेती। जना तोन अर्थ वेती। तोन आगत वेती जना लकडीर मूर्ती बणातानी तारामतीर चेरा भरो। हा, हा, ओरो। आणि ओर फळ फूल चढातानी खाणो खादो। वा, वा, वा। अबे कलागो वाली राजा छोडतानी घरेन चलोगो ढेपण्यो मूर्तीरो अरिवारे को मूर्तीरो। जना मूर्तीरो अरिवारी कुण करतानी केते खमत पार्वतीन सदाशिव कच। आहा। सांभळ पार्वती, तो बराबर कोडो पडगो विये। विये, विये। म आशीर्वाद देरो छु, ऊज लकडीर मूर्ती छ। वा। लकडीर मूर्ती छ, ऊज अब करता जान त्रेता लागरो, त्रेता जान द्वापर लागच। हा, हा, द्वापर आणि कली हंते माई। द्वापर आणि कली हंतेर माई मूर्ती लकडीर छ जको छोरी। हा, हा। अरे राजा घरे माई राधिका नाम छ। वा। Hello, hello. Mic. Hello, hello. Wire सगळीच, ई छोड रे। ढाळ खेचले रो। ढाळ खेचले रो। हा, पछ जना, आंग कलागो द्वापर जान करता त्रेता जातानी द्वापर हंत मुगसाय कलीरो प्रारंभ हुई है। वो कली प्रारंभ माई ईज छोरी कलागो अरिट राजार घरे माई मोटी वेन जलमी है। ये छोरीर पेटेती कलागो एकच कोनी तीन बेटारो जलम हुई है। आणि येर पेटेती तीन बेटारो जलम हुई आणि एक जातेर उत्पत्ती हुई है, जातेर उत्पत्ती। पछ असो भविष्य दिनो करतानी केन ऊज छोरी आंग अरिट राजार घरेम जलमला, अरिट राजार घरेम। छोरी जलमी नायका जागेरे माई। छोरी जलमी नायका घरे माई। छोरी। हा, उठाएगो। पडी फांग। टांग। मा आंग लोभा डांग। पछ जे टाइमेन हरिट राजार घरेर माई छोरी जन्मी। वाह, वाह। ओरो नाम राधिका कर मेलनाके। राधिका कर मेलनाके तो छोरी नने ती मोट वेगी, 4-5 सालेर बनगी। हा, हा। 4-5 सालेर बन जाते कमत एक दन घरे मुंडाग। हा, हा। कुत्री आणि कुत्रा संग वेरे। वा रे वा, ओन झाला नामेर राणी घरे माई दासी रे। ऊ दासी। आणि ई राधिका जातानी झाला छोरीन पूछ, झाला छोरीन। हा। पछ झाला छोरीन पूछते खमात झाला छोरी कछ। वा। ए बाई, घरे यांग काई काई येता झाला रोजा बाई। ए बाई, घरे यांग येता काई झाला रोजा बाई। घरेर मुंडा कुत्री आणि कुत्रा संगे हे मेले। वा, वा, वा। झाला राणी छोरी राधिका पूछछ। हा, हा। बाई, ई काई खेळ छ कलागो? वा। जना झाला राणी रेन कछ, तू जी वयासेन आई कोणती? हा, हा। वयासेन आव जाय जना तोन काम उत्पत्ति वेरो लाभ तोन मळिये। हा, हा, येरो अनुभव तोन आये। ई तो ननकी छी बेटा करके ते कमत ऊज राधिका जान बापेन कछ हरिट राजान। वा। अमन बापा ते कम्मा हरी बापेना। ए माटी माना या खेनी जे जागे ना, बाईया घरे अंगता। वारे वा, हे, हे। ए बाईया घरे अंगता, काई झाला रोजा बाईया। हे बाईया घरे अंग काई, काई झाला रोजा बाईया। वा, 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 वा। ई वात केते खमत छोरी की राधिका। वा, वा। बा, हा, हा। यसो जरा संसार चाळ वेणो। तो मन ले जान। माटी मनक्या कुणसी जाग रेनी, माटी मनक्या मार इदरेन आईनी। वो जागे ले जान, वो जागे मन ले जान छोडिया का ना। वा। बस हरिट राजा बेटीन सोबत लेलो, झाला राणीन सोबत लेलो। लेले ताणी ऊ बाप। अचलो जारो राजंगलेरी होता। येऊ गाडेरी लागा हरीचा होता। बाईया घरे अंग बाई। वारे आहो, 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 हा, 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 हा। हो, हो, हो। हा, जना। पछ ये दोई बेटी लेलदो। लेले ताणी ऊस। दासीन आणि बेटी लेलदो, ले जाताणी जंगलेर माई कौन ऋषी आश्रमेर बगलेर माई एक बंगला भांदी आयो। वा। एक खुपिया भांदताणी वो छोरीन मेत छोडी आयो। हा, हा। 6 महिनारो अनाज रे दे आयो। दे आयो, दे आयो। आणि झाला राणी ओर सेवा करती र। अरे वा। राधिका छोरी जंगलेर माई र, जंगलेर माई। एवढी? हा, हा। काय दनारा चल्ले गे बी थोना। अथोरा मोहना चला हमारा लेना। बाईया, या तेरे घरे मा। हो, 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 हा, एवढी? कुण रा? शाबास। ये छो भाई रा। हा, हा। दातड़, जोगड़, खिम्मड़, मोटा आणि मोला। महा। पछ ये छो भाईरो जोड़ रा, छो भाईर जोड़ेर माई पांची भाईरो वाया वेगो। आणि एकलो मोहन छ जको। छोरा मोहन एकलो कुंवारो रेगो, मोहन कुंवारो। जना। पछ पांची भाई जेर जेर संसार करता ते वो माया जाळे माई पड़गे। पण ई मोहन छोरा। मोहन विचार किदो, म एकलो रेन आत मार पेट भराव कोनी करताणी केन मोहन चलो मोहन। वा, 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 वा। पांची भाईरो रा वाया वेगो। तारा सिंग महाराज, तू बस बेटो तो काम देनी, तम बना बापेर छो कच भुक्या वा। हा रे। असली भुक्या छी वनी तू। तारा सिंग महाराज, तू असली भुक्या 27 पाडारो छी। तमार बाप छे की तो धोंडला फटको जातानी। हा, आई छी का? हा, ठीक छ। हा। पण जे टाइमेर पछ ई मोहन कचलो द्वारका नगरीन ग्यो। ग्यो, ग्यो। द्वारका नगरीन जातानी कृष्ण हातेर छोरा एक दास र। वा, वा। ओर नाम भवैया करतानी छोरा र। ओ भवैया। अय्यप्पा मित्र रे जोडी बने ना। भवैया आणि मोहन दोई आप मित्र दोस्त बनगे। बनगे, बनगे। दोस्त बनगे तो बनगे, मोहन आणि भैया आप मित्र बनगे। हा, हा। जना भवैया रेन कच, बे तू कत जाय छी रे, कत विंडे छी एकलो? वा, वा, मन छोड रे। येतच भगवान कृष्णेर गौधन छ क लागो। वो गावडी चरातो तू। पण ये जागे रेजो, ये जागे ना। पण तू भवैयार नाम सांभळेतानी, भवैयार काम लेलेतानी न मोहन छोरा। वा, ये कृष्ण कना। गौधन लीधो सोबत मा। पछ कृष्णेर गावडी चरातो, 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 चरातो जंगलेर वाट पकड लीधो। हा। वा रे वा। पछ जंगलेर वाट पकड लीधो, सुद्ध कौन ऋषीर आश्रमेर बगले मा आवगो। हा, हा। आवगो तो आवगो, जंगलेर माई पाणी छे, पाणी ती तरसे ती हानी वेगो। वेगो, वेगो, कुण मोहन? छोरा मोहन एवढी ओढी देखे लागो। हा। पछ एवढी ओढी देखतो जातो जंगलेर माई एक खुपिया नजरेन पडगो, खुपिया नजरेन। अरे वा। हा, तरसे ती वेगी मारी हानी रा। छोरा पियेन मांगरोच पाणी रा। कुपिया देखन कन चलो गो। चलो गो, चलो गो। झाला राणीन हाक मारो। हा, हा। पछ बाईन हाक मारते मग झाला राणी आवगी। आवगी, आवगी। आवगी तो आवगी, एक कमंडल पाणी लान देरी। वा। छोरा हातेर माई पाणी छोड दिनो। हा, हा। अदे का लीधो जरा हो हीरा सेना। राधिकान देख लिदो। देख लेताणी बाबा। एक खमो तो राधिकान बी वया सामेली। हा, हा, वदा। राधिकान बी वया सामेली, एवढी छोरा ई बी यंग वयासेरो र। वा, मवाल छोरा। एकमेकेन नजर पडगी। वदा। आणि एकमेकेन नजर पडताच कमत येनेरो प्रेम वेगो, येनेरो प्रेम। वा, वा। आ छोरी बोलाचा मोहन रोजेना। हमारे बाबा कंकाळ रोजेना। राधिका का मार बाप घणो खंकाळ छ रे। हा, वा, घणो। तू मती प्रेम कररो छी। हा, हा। ईज खबर मार बापेन मालम वेगी तो मन बाळन भस्म कर नाकी। वा, असो मारो बाप छ। असो मारो बाप छ कजना मोहन रेन कचा। हा, हा। तार बाप रे तो आत कोनी वे, तार बाप सोकोशेर पर वी। वा रे वा। आत काई देखेन आवळो काव करताणी केन एकमेकेन गंधर्व होय किदे, गंधर्व। ना। पछ येनेर वाया लागरो, येनेर वायार कवन मुनी साक्षी आवगो। हा, वा, वा। कवन मुनी आताणी आशीर्वाद दिनो। वना जना। तम कला को दोई प्रेम किदे करताणी तमार दोई गंधर्व विवाह मारे हातेती लगारो छो। वा रे वा। हातेती लगाय लगो, लगाय ढेपी तमार पेटेती तीन बेट बेटा जन्मी। अंगा। वनार तीन बेट बेटाती तीन जातेरो भेद विते वे जाय। वा, वा। ईज मार आशीर्वाद री, आशीर्वाद। आया सो आशीर्वाद दिनो बाबू ना। जेना, वा, वा। पछ वाया वेगो। वेगो, वेगो। वाया वेगो, कवन ऋषीर आशीर्वाद मळगी। शाबास। मळगी जुको मळगी, दनेती दन, दनेती दन बीतन चलेगे। हा। चलेगे करताणी के पहिला प्रथम एक बेटा जन्मेन आयो। वा, वा। दुसरा बेटा जन्मेन आयो। तिसरा बेटा जन्मेन आयो। तिसरा बेटा जन्म आयो। तीन बेट बेटारो राधिकार मोहनेर प्रेमेती सक्का याडी बापेर पेटेती जन्मे, याडी बापेरती। हा, हा। पछ ये तीन बेट बेटा जलम हेरे करताणी केनी एक दन राधिका मोहनेन कच, ई खबर जरा मार बापेन मालम वे जाय। तो मारो बाप कोनी मन रकाड। मन श्राप देताणी बाळम भस्म कर नाके मोहन। हा, हा, ये तीनी बेट बेटा। तो मन मालम छेनी ढेर, पण ये तीनी बेट बेटा मार बापेर नजरेन पडणो, बापेर नजरे। मारा गोर छवाया ए वाळी रा। कावा गोरा माटी मांगी मुंगे। सक्का याडी आणि बापेती पेट वेचा। ये तिन्ही ईद बेटा। मकरंद मोहन छ लारे जन्मेर माई कुण र, मकरध्वज र हनुमानेरो बेटा। हा वा। केर पेटेती जन्म? ई हनुमानेर पेटेती मंगरी। मंगरीर पेटेती जन्म करताणी केन रामेर आशीर्वाद ओन मळीती करताणी केन ऊज मकरध्वज ये जन्मेर माई मोहन हुयो। हा वा, हा वा। पछ ऊज मोहन हुयो करताणी केन मकरंद मोहन करताणी ओरो नाम पड़ो। हा, हा, ओरे कनेती। राधिकाती अक्का वाया यादीम शादी, अब सद्येन भी यादीम शादी कच वना। हा। ईज वाया लार गंधर्व विवाह कच। हा। पछ ये तीन बेटार जन्म हेगो, पण बंजारा समाज राठोड अलग काव, पवार अलग काव, चव्हाण अलग काव। काव, काव, से एकच। से तिन्ही भाई सक्का तळेर माई, तिन्ही सक्का भाई छ। हा, हा। एक बना बापेर काव, बापेर बेट बेटा छ, बापेर। वा। आयेने छोडी अरे पती राजा जंगलेमा, येने छोडी अरे पती राजा जंगलेमा, येने। वा भाई वा, भाई वा, भाई वा, भाई वा, भाई वा, भाई वा। काका। हा, हा। छोरी राधिका। वा। मोहनेती वाया करली ती। करली ती। तीन बेट बेटान जन्म दिनी। दिनी। अब ईज राधिका होटो जातानी कृष्णेर प्रेमेर तांडरी बणाछ। वा, वा, वा। एवढी तो मोहनेन वाया करमेली ई छोरी। आणि कृष्णेर तो प्रेमेर तांडरी बणेवाळ छ। कृष्णेर प्रेमेर तांडरी बणाछ, कृष्ण कंती मोहने कन आवछ, वत याडी आणि भेन बणाछ। हा वा, ई काय? तेरो भविष्य कुचू वेंडो तो ना। वा। टाइम खुटगी आपण भी हेगो। हा, हा। फेर कोनी? वा। अब वो तीन बेट बेटा तीन गडेल्यान छोड़रो। छोड़रो। तीन गडे राजा वेणो। हा, वा। उनेर नाम वेणो। वेणो। पछ वो तीन बेट बेटवा छा। वा। एके नाम हेम्या, एके नाम काम्या, एके नाम सोम्या। नाम तो वेणो नी रे। वेणो, वेणो नी। पछ वो बना नामेर बेट बेटा हुए का? हा, ठीक छा। आपण दुकानेर माई काई वे थरो छा। आपणच बेसते जामा। हा बाई। लोकुर खोड काढन फायदो छेनी। छेनी। का? हा। लोकुर खोड काढे बी छे। आंगेर मनक्या हानो केरोच बात, वो विषय छोड़ दे रो आपण। हा? जे जे दुकानेम काई काई वकत जको वेचे। हा, सच्चे नातीला कपडा भजन बोले। जगद्गुरु सेवालाल महाराज की। जगत जननी।